एक देवता परम प्रकाश। हे मानव दुई बाबा के बात, मानव दुई बाबा के बात, मानव दुई बाबा के बात, सखी हो, मानव दुई बाबा के बात। एक हवय अनमोल रतन, एक हवय अनमोल रतन, एक देवता परम प्रकाश। मानव दुई बाबा के बात, हो, मानव दुई बाबा के बात, मानव दुई बाबा के बात, सखी हो, मानव दुई बाबा के बात। देवता परम प्रकाश। एला सिर्फ पढ़े लिखे शिक्षित मन समझ सकत ना, अड़हा मन नहीं समझ सके, है ना? जे झंडा ल हलात रहिथे, आठवीं नवीं पढ़े हे, गधा गंवार हे, 2 रुपया के चौर ल खावत हे, मन झंडा लहरावत हे। ए मन नहीं समझ सके, याद रखे ना, पढ़े लिखे व्यक्ति ही समझ सकत हे ये बात। जब तक कर्म नहीं करबे साहब, जब तक मेहनत नहीं करबे, परिश्रम नहीं करबे, कुछ हासिल होने वाला नहीं है। चाहे कतको घंटा हिला, राशन कार्ड बनवा लाबे, सरपंच राशन कार्ड बनवा ले। जीवन ह राशन कार्ड में नहीं चले, एक बार ताली बजा, राशन कार्ड बनवावा। लेकिन राशन कार्ड हर आदमी चाहत